কখনো কি আপনার এমন মনে হয় যে চেষ্টা করেও কিছু ঠিক হচ্ছে না? টাকা আসে কিন্তু টেকে না, মনের অনেক স্বপ্ন কিন্তু পূরণ হয় না, অজানা এক বাধা বারবার আপনাকে আটকে দেয়। এই অবস্থায় অনেকে ভেঙে পড়ে, কিন্তু প্রাচীন শাস্ত্রে বলা আছে একটি নাম, একটি মন্ত্র আপনার পথ বদলে দিতে পারে। হনুমানজি অসীম শক্তি আর অটুট ভক্তির প্রতীক। তার নাম স্মরণ করলেই মনের সকল ইচ্ছে পূরণ হয়, অর্থনৈতিক সংকট কাটে, এমনকি জীবনে কোনো রকম বাধা বিঘ্ন আসতে পারে না। এই মন্ত্রটি প্রতিদিন নিরিবিলি এক জায়গায় বসে জপ করুন কিংবা শ্রবণ করুন। এই শক্তি আপনাকে এগিয়ে নিয়ে যাবে, অভাব দুশ্চিন্তা সব ধীরে ধীরে দূরে সরে যাবে। এটা কোনো ম্যাজিক নয়, এটা বিশ্বাস, ধৈর্য এবং নিয়মিত চর্চার ফল। আজ থেকে শুরু করুন নিজের জন্য, নিজের শান্তির জন্য। ভিডিওটি ভালো লাগলে একটি লাইক করে কমেন্ট বক্সে জয় হনুমান, জয় শ্রীরাম লিখে আপনার ভক্তি জানাবেন। ওম নমঃ ভগবতে হনুমতে নমঃ। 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 ওম নমঃ ভগবতে হনুমতে নমঃ।
ॐ नमो भगवते हनुमते नमः। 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 ॐ नमो भगवते हनुमते नमः।
ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ नमो भगवते हनुमते नमः। ॐ
হনুমতে নমঃ। ওম নমো ভগবতে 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 হনুমতে নমঃ।